आए बहू। हाँ माँ जी। तू आड़े मोबाइल में बड़ री अर नू देखे या काम करण लाग री, तन्ने घर में काम कोनी दिखता? माँ जी, जिद मेरा बाबू आया था रिश्ता लेके, थारे तै क्लियर नहीं कर गया था कि मेरी बेटी घर का काम नहीं करेगी? मन्ने तो घर तै कदे पहले पाणी का गिलास ठाके इन्ने तै इन्ने ना धरया, तो आड़े किस तरह कर लूंगी? मैं राजा की बेटी सूं, राजा का राज करण आई सूं, आड़े कोई काम धाम ना आवे। और दूसरी बात, मेरा लोग आड़े कमावे, दमावे, के करे मेरा जेठ जी? ससुराल में ना नू ना बैठा करें, सबके बाबू कह जावे हैं अक म्हारी बेटी राज करेगी, राज करेगी, पर तन्ने तो काम दिखणा चाहिए। अक बड्डी काम करे है तो मन्ने भी काम करूं। मैं घर की नौकरानी कोन्या जो आड़े काम धाम करूंगी। मेरा आदमी मण पक के नोट छाप के ल्यावे से। सासरे में कोई नौकर ना होता, काम सबने दिखे तो सबने करना चाहिए। ए माँ। मैं के ठाली बैठी हूँ, बीबी बुढ़ापे में काम करण लाग रही। देख माँ, सर पे तो नाचे ना, मन्ने कह दी ना, मेरे पे यो काम धाम ना होवे। ए, तू इतनी जुबान लड़ान लाग रही है, तेरे सर पर नाचूं मैं? तेरा सर होगा कि मैं चौबीसी का चौतरा हो गया जो तेरे सर पर नाचूंगी मैं? तू नाचण ही लाग रही है, देख क्यूकर ठाडू ठाडू बोले, मेरे तो कोई काम धाम ना होवे। मन्ने मेरा फोन मुबारक। पहला भी मैं काम करया करती, इब भी कर लूंगी। ए बेटी, मन्ने तो दिखे तू काम करे है, पर इसने भी तो दिखणी चाहिए अक बड्डी भाण मेरी काम करण लाग रही सै। ए माँ, मन्ने तो सदा ही काम करया है, इब कर लूंगी तो के गिसा है मेरा? क्यों लड़े है तू इस गेली? देख बेटी, मैं लड़ती कोना, अर लड़ूं भी ना तो तेरे मारे लड़ूं सूं मैं। इसने नहीं दिखता अक तू काम करण लाग रही तो मैं भी के मैं हाथ पां ला लूं, बैठी अपने फोन में बड़ रही सै। कोई बात ना माँ, सीख जाएगी धीरे धीरे, इब या नई नई है। इब भी के सीखण की उम्र रह रही है? सीखी पक्की सै या, करती कोना, नुगरी सै नुगरी। अच्छा, मैं नुगरी सूं? देख माँ, तड़के तड़क मेरा दिमाग खराब करण की जरूरत ना है। मन्ने मेरी रील पोस्ट करनी है, मेरी तो पहले रीच कोनी आण लाग रही रील पे। जाऊँ हूँ मैं। मैं है ना, घेसड़े मार मार के इब इसकी रील ही पोस्ट कर दूंगी। टिकती है नहीं। माँ, घणा छो मत ना ठाया कर, यो गाम राम देखेगा तो बेइज्जती अपनी ही होवेगी। माँ, ये हाँ बात बेटा। किस बात पर रोला हो रहा है? के रोला है बेटा, देख, तू तो तड़के सांझ खेत में कमाए जा, हाँ। अर या घर ने कमाए जा है, अर वा सारा दिन बैठ कर ना मोबाइल में बड़ी रह, बेरा ना के कर थी, मेरी रील पीछ के ना आई। ए माँ, घणी इसकी काली मत मान्या कर, इसा है, या काम करे, इसका के घिस जाएगा? अर भाई जमींदारे का काम, मैं काम करूँ सूं तो भाई घर का बढ़िया गुजारा भी हो रहा है और बढ़िया टाइम पास हो रहा है। इसी ना सोचा करे। अर मीना या नई नई आई सै, घर के कायदे कानून सारे सीख जाएगी, ठीक सै? देख बेटा, मेरे तै तो बर्दाश्त ना होती, थमने कमाते देखूं ना और वा ठाली बैठी दिख जा, मेरे तो भीतर में आग लाग जा सै। ए माँ, इतनी ना सोचा करे, तेरा पहले बीपी रह सै, हैं? समझाओ ना माँ। हाँ, कोई बात ना, तू भागवान नू कर, रोटी पो दे, और किसी ने दे, ठीक सै? ठीक है जी, आप हाथ मुंह धो लो, मैं बना दूँ। हाँ। ठीक। और माँ, तू भी आराम कर ले, मैं नहा धो ल्यूँ। लो जी। हाँ, हाँ। के बात है? के सोच में डूब रहे हो? के टेंशन हो गई सी? बस सोनिया, टाइम बखत का कुछ नहीं बेरा होता, किस टाइम के समस्या खड़ी हो जा और माणस घिर के खड़्या हो जा सै। मन्ने कदे सपने में भी नहीं सोची थी कि म्हारे काका म्हारी जमीन पे इतनी बड्डी राड़ कर देंगे। जी, टेंशन लिया तो कोई हल थोड़ी ना लिकड़े है। जब खेवट ना पाटी ना तो चाला पड़ जाएगा सोनिया। म्हारे हिस्से एक खूड भी नहीं आवे। और 60,000 रुपये कित तै ल्याऊंगा मैं? 60,000? हाँ, 60,000। जी, घणा सोचोगे तो आपकी सेहत खराब हो जाएगी। सब कुछ भगवान पर छोड़ दो। माड़ा टाइम जरूर सै, पर कदे ना कदे सुधर जाएगा। बस सोनिया, तेरी या ए बात तो मन्ने जीण की एक उम्मीद दे सै। और फिर अपने भाई खातर आपने के ना करया? उसने लिखाया, पढ़ाया, कामयाब करा, नौकरी लगाई। वो भी तो अपनी मदद कर सके है। आप एक बार बात तो करके देखो उससे। अरे बात करी थी सोनिया, पाछली बार तू बीमार हुई, जब भी उसके धोरै 20-25 हजार रुपये लिए हमने, और डॉक्टर ने भी जवाब दे दिया कि तू जिंदगी में। माँ नहीं बन सकती। जी, यो सुख तो मेरे नसीब में ना है। मैं न्यू सोचूं कि इस जमीन जायदाद का करणा के सै? कोई बात ना जी, इब इसका ब्याह होया है, इस जिसा इसके औलाद उसी अपनी, के बात होगी? घर में कलेश का माहौल, सोनिया, घणा परेशान हूँ मैं। चलो, ये भी तो अपनी औलाद के से हैं। बाकी या जमीन हाथ तै चली गई ना, और ये 60 हजार रुपये बाणिया भी नाट गया, कोई देण नै तैयार नहीं। उन बोले, "अरे तू अपने भाई धोरै ले ले।" मैं भाई धोरै क्यूकर मांगू? जी, नू माड़ा मन मत ना करो। आज अपना माड़ा टाइम सै, तो काल नै अच्छा भी आओगा। हैं? कद आओगा? सब कुछ भगवान पर छोड़ दो आप। सोनिया, मैं किस मुंह तै मांगू? पाछे तू बीमार हुई जब भी 20-25 हजार रुपए की मदद करी थी उसने। डॉक्टर ने जब नू कही कि तू जिंदगी में कदे, सोनिया, मैं बहुत घणा परेशान हूँ। और ये खेवट न्यारी नहीं पाटी ना, तो म्हारा एक खूड भी बाटे नहीं आओगा। सोचूं भाई, दाणे तो कम से कम घर के हो जाया करेंगे। ठीक है सोनिया, तू कहे है ना, तो मैं एक बार बात करके देखूं, बात मानूंगा। आज करूंगा बात। वो आ जा ना, जब बात कर लियो। ठीक है। के बेरा बात बने जा। ठीक बात। माँ। हाँ बेटा। क्या कर रही माँ? कुछ ना बेटा। आ गया तू, आज तो किमे जल्दी आ गया। हाँ माँ, वो काल मन्नै टूर पर जाणा किसे कंपनी का काम तै, तो इस कारण मैनेजर नै आज हाफ डे दे दिया। अच्छा, अच्छा। हाँ। पर माँ, तू क्यों दुखी होई रहा करे? दो दो बहू आ रही, फेर भी तू काम लागी रहा है, आराम क्यों ना करती? कोई बात ना बेटा, मेरे भी काम करती रहूं तो गोड्डे काम करते रहेंगे, हाथ पा चालते रहेंगे, हैं? मेरा शरीर ठीक रहेगा। ठाली बैठ जाएंगे तो जुड़ जाएंगे। ना, या बात तो ठीक है। हाँ, और मैं इसे ये छोटा मोटा काम सै, मेरे दो बहू आ रही, अपने संगवा लेंगे सारे घर के काम नै। हाँ, हाँ, या तो ठीक है। हाँ, इब तू आप बेटा थक गया होगा, चल रोटी खा ले। तन्ने खा ली माँ रोटी? मैंने तो खा रखी सै, दो दो बहू आ रही, टीकड़े तो टाइम पर दे देंगी। अच्छा। चल ठीक सै बेटा, ठीक सै। चल कोई बात ना, हाथ मुंह धो ले, चल रोटी घाल दूंगी तेरे। मीना, के कर रही है? कुछ ना, आ गए जी आप? अरे के आ गए यार, बस दुखी हो रहा हूँ मैं तो भूंडा। सुनो मेरी बात। हाँ। उरै आओ। के होगा, कपड़े भी मत बदलण दिए। आपने बेरा है, i15 Pro launch हो गया। तो फिर आपां ने के करना है, हो लेने दे लॉन्च। नया लॉन्च हो गया तो आप मन्ने नया फोन ना दिलाओ? हे भगवान, इब पाछे सी तो तेरे ती यो 14 प्रो दवाया था। फिर यो तो पुराना हो गया, 15 ही लॉन्च हो गया। मीना, मेरी बात सुन, वो बड्डे स्याणे नू कहा करें, जितनी सोड़ हो ना, उतने पां पसारने चाहिए। जै फालतू कहते फालतू काम करांगे तो हम भी दुखी और घर के भी दुखी। आप मेरे खातर कमाओ हो ना? अरे कमाऊं तो तेरे खातर हूँ, पर पीसा बड़ी मेहनत तै कमाया जाया करे, नू उड़ाने ने नहीं होंदा। अरे 15 में और 14 में फर्क के सै? आपने बेरा है, C port दिया उसमें, बहुत फर्क सै, कैमरा भी बढ़िया क्वालिटी का है। आप मन्ने प्लीज फोन दिला दो। मेरी सुन मीना, बालक आली जिद तो करे मत ना। अरे मेरा पहला टारगेट पूरा कोनी हो रहा कंपनी तै, काल भी मन्ने जाना जल्दी। एक स्याणी, नू नाराज ना होया कर। अर तन्ने बेरा सै, इतनी तो मेरी आमदनी कोन्या, प्राइवेट नौकरी सै। अर तन्ने इस बात का ना बेरा, प्राइवेट नौकरी में कितना खड़दू होया करे। हाँ जी की नौकरी, ना जी का घर। आप कदे भी मेरी कोई भी विश पूरी ना कर दे, या कोई बात हुई, मैं आप तै बात कोनी करूंगी। भगवान, अच्छा धर्म संकट फंसया रहे। अरे भगवान, अपना इतना ब्योंत कोन्या, जितना ब्योंत उतना काम कर ले। किसे तै उधारे ले लो और खूब कमाओ, 60-70 हजार रुपये तनख्वाह है, ब्योंत क्यों कोनी? सारा 1 लाख बेरा नी 40 हजार का कुछ का है, ज्यादा महंगा ना है वो। मैं के आपने नू कहूँ, आप अपने बॉस तै रुपये मांगो, आपके बैंक में भी घणे रुपये पड़े हैं, वे कढ़वा लो, उनते भी लिया जागा। मीना, बात सुन, जो बैंक में हमने रुपये जमा करवा राखे हैं ना, वो इमरजेंसी खातर होवे हैं। के बेरा रात बिरात के जरूरत आन पड़े, देख माँ भी सै, भाई भी सै, भाभी भी सै, तो वो तो जमाए रहने दे, उनका नहीं मत लखावे। जब जरूरत पड़ेगी ना, तो मैं अपना आप अपने बाबू धोरे तै मांग लूंगी। ये फिलहाल मन्ने फोन। बावली हो रही सै के, उड़े रिश्तेदारी में म्हारा जुलूस तुरवा दिए। मेरे पे टांडण की जरूरत ना सै, मैं मेरे बाबू पे अपना आप ले लूंगी फिर फोन। और मेरे ते बात करने की भी जरूरत ना सै, अपना खाणा खुणा खुद घाल के खा ले। तेरे ते मन्ने एक बै कह लिया, चाहे 100 बै कुहा ले, फोन नहीं मिलेगा, कोई ब्योंत नहीं सै मेरा, अर तेरा जो बने वो कर ले, कोनी मिले फोन फान। ठीक सै, नाटी जाइए, सारी हाण नाटी जावे कि मैं भी मांग लूं चाहे इसके धोरे। गया थोथा मुंह छोड़ के। आज तो पहले मूड खराब हो रहा है, बेरा नी रोज के रोज फॉलोअर क्यों घटे हैं। सैड रील बना के देखूं, के बेरा रीच आ ए जा। हेलो, हाँ भाई संजय, राम राम। हाँ, हाँ, बेरा है भाई, पैसा के जुगाड़ में लाग रहा हूँ। हाँ, हाँ, मैंने तो दो तीन ना तो और भी फोन कर लिया। अच्छा, मेरी बात सुन संजय, यार पैसा का तम कर दो, मैं थारे दे दूं यार दो ढाई तीन महीने में। हैं? नहीं बैठे। चलो फिर भाई बात सुन, काका ने कह दे नौ हाथ की सोड़ में सो, मैं आज बात करूंगा। हेलो, हेलो, अरे, अरे, ओ संजय, हेलो, हेलो, हेलो। ये ना फोन काट दिया। क्यूकर बात बना भाई? जब उसने नू सोच ली कि भाई तो दुखी करने लग गया, 20-25 हजार पहले ले लिए और 60 ही मांगूंगा। हे मेरे मालिक, काढ मन्ने इस समस्या में तै। किसके आगे रोऊं जाके? एंट्री। भाई। मनोज, आ जा भाई। भाई, आज किसा उदास सा बैठा है, के बात सै? मनोज, कई बार परमात्मा आदमी ने इसी समस्या में घेर दे, आदमी चाह के भी उस समस्या तै लिकड़ नहीं सकता। भाई, तू क्या की की बात कर रहा है यार? के बात सै? पूरी बात बता मन्ने। काका ने जमीन पै रोला कर दिया। जमीन पै रोला कर दिया? और जब तक खेवट न्यारी नहीं पाड़ांगे ना, इतने म्हारे जमीन की कोई कीमत नहीं। भाई, इबे मैं बैठा सूं, इसी क्यों छोटी बात करे है तू? अर कै रुपये की बात सै? 60,000 रुपये की। तो फिर क्यों चिंता करे मेरे भाई? के 60,000 रुपये की बात होती? अरे पहले भी तने, तेरी भाभी बीमार हुई जब भी तने 20-25 हजार रुपये दिए, मैं रोज रोज का काम हो गया भाई मेरा तै यो। भाई, आज तो तने मैं मरया कर दिया। अरे। इतनी तने आज ओछी बात कर दी। भाभी मेरी माँ बरगी है, अर जै मन्ने इलाज में पीसे दे दिए तो इसमें के मन्ने पहाड़ तोड़ दिया भाई? अर मेरा आज भी वो टाइम याद सै जिस टाइम छोटे से ने छोड़ के बाबू मर गया था, अर तन्ने बाप का साया बन के मेरे ती आज इस मुकाम पर पहुंचाया, पाल्या, पोस्या, पढ़ाया। अर आज जो भी हूँ भाई साहब, मैं आपकी बदौलत हूँ, मैं उस टाइम ने भूल नहीं सकता। भगवान तन्ने सदा खुश रखे मेरे भाई, यही उम्मीद थी। और तू तो लक्ष्मण बन के अपने राम की सेवा करने आ रहे है। भाई, बस मन्ने तेरा आशीर्वाद चाहिए है। सदा तेरे गैल है मेरा आशीर्वाद। भाई, बस मन्ने तेरा आशीर्वाद चाहिए। अर चिंता ना करे, कल 60,000 रुपये तन्ने मिल जाएंगे। बस भाई, तड़के थे आ जाएंगे ना, तो मैं कल ले काम करा दूंगा। बस तो नौ हाथ की सोड़ में सो भाई। यार, मेरे तो सर पर का बोझ तार दिया। ले, मैं हुक्का भर ल्याऊं, आराम तै हुक्का पी तू। ठीक है, भर ल्या। ले बैठ, इतना भर ल्याऊं हुक्का। हे मेरे परमात्मा, इसा छोटा भाई सब ने दे, इसकी जिंदगी में कदे कोई दुख नहीं आवे। अगर तू खो भी ना इसकी किस्मत में, तो मेरी झोली में गेर दे उस दुख ने। मेरे भाई पे कोई कष्ट नहीं आना चाहिए। अरे ल्या था। सोनू, बेटा सोनू, सोनू, ए सोनू, देख्या के तन्नै? ए जीजी, वो ट्यूशन पे भेज दिया मन्नै, वो भी उसनै भूख लाग री थी, खाणा खूणा खवा के भेज दिया। ए, तन्नै मेरे छोरे कै हाथ क्यों लगाया? मैं के मरगी थी? मेरे छोरे कै हाथ लगाण की जरूरत नी सै। जै इसा तेरा नसीब होंदा ना, तो राम तन्नै ही नी दे देन। जीजी, के कर दिया मन्नै इसा? तैयार ए तो करके भेजा है। के कर दिया? के बेरा के के जादू टोना कर दिए होगी मेरे छोरे पै आपका कब्जा दिखाण खातर। जीजी, इसमें मेरा के दोष है जो भगवान ने मेरे तै औलाद ना दी? तेरा ही दोष सै। राम है ना, उसके गेल उसा ए सुभा करया करै जिसा उसका नेचर होवै सै। राम नै जिदे तू बांझ की बांझ ए राख दी। तू फोन में बड़ रही थी, वो रोण लाग रहा था, तन्नै उसकी आवाज ना सुनी, मन्नै भेज दिया, तो मन्नै कौन सा पाप कर दिया? थारी सासू बहुआं की तो है ना मेरे फोन पे जाड़ बळै है। मेरे बाबू नै दुआ राख्या अर मेरा खसम कमावै सै, जिद ल्याऊं हूँ इसे बढ़िया बढ़िया फोन। अर खबरदार, आज के बाद मेरे छोरे कै हाथ लगा दिया तो काची नै पाड़ के खा जाऊंगी, बांझ कड़ै की। सोनिया, के बात होगी बेटा? हैं? माँ, मैं बांझ सूं, मेरे बाळक ना होते, इसमें मेरा के कसूर सै? जै राम नै मेरी कोख सूनी राख दी तो। बेटा, पर मन्नै तो तेरे तै कुछ भी ना कही, बात के होगी, नू तो बता तू। इसी के नौबत आगी, तू रोण लागी? माँ, तन्नै तो कुछ कोनी कही। वा, मन्नै वो छोरा तैयार करके भेज दिया, तो मेरे तै सौ बात सुणा के गई है। तेरे तै मीना नै कुछ कही है? हाँ। तू डटी रह, आज मैं उसकी खबर लूंगी। तेरे इतना सा, एक औरत होकर अर एक औरत का दर्द नहीं समझती। भगवान नै उसतै औलाद दे दी थी ना, जब तै वा ये दिन दिखा रही है। तू चिंता मत करै, हमनै इतने भूंडे कर्म थोड़ा ना कर रखे हैं जो भगवान हमनै इतने भूंडे दिन दिखावै। माँ। हैं? के बात होगी? बेटा कुछ ना, बस इन दोनों की, दुराणी जिठाणी की आपस में थोड़ी कहा सुनी हो जाए। अरे इतनी बड्डी भी ना थी, बस वो जी हाँ काल पा गया इसका। भाभी, किमे मीना नै कही तेरे तै? ना देवर, इसी कोई बात कोनी, छोटी मोटी तो होती जाती रह्या करै। ना भाभी, तेरी आंख्यां में पाणी आ रह्या, तेरा चेहरा सब किमे बताण लाग रह्या सै। अर तन्नै मेरी कसम सै, अर जो बात सै ना खुल के बता मन्नै। बेटा, इतनी बड़ी बात ना, पर वही बात है, बात बात में वा ना बाळकां का ताना मारगी, वा बात इसकै चुभ रही है। के कह्या? उसकी इतनी हिम्मत? देवर, सही तो कहवै वा, भगवान नै मेरे तै औलाद कोनी दी, मैं बांझ तो सूं ए। भाभी, फिर इसमें तेरा कसूर थोड़ी ना है, भगवान की मर्जी है। अरे भगवान कै आगै किसकी चाल्ली? अरे चिंता ना करै, मैं आज ही जाके उसका रिमांड ल्यूं हूँ। ना बेटा, देख, घर में कलेश है ना, अच्छा नहीं रहता, बरकत नहीं होती कलेश जिस घर में रहा करै। अर नू कर, बाळक सै, समझ जाएगी। सह सह, सह सह, आप अक्कल आ जाएगी, बुद्धि ठिकाणे आ जाएगी। नादान बुद्धि में बाळकां तै हो जाया करै गलती। कोई बात ना। आज या तन्नै छोटी बात लागै है, काल नै और भी पहाड़ बण सकै बात का। बेटा, जब हम बुरा ना मान रहे, बस इसकै थोड़ी सी बात होगी, चुभगी, हम मानां, लेकिन या तो स्याणी है, आप समझ जाएगी सारी बातां नै या भी। अर फिर काल नै फिर कट्ठी रहण लाग जाएंगी। तू क्यों लुगाइयां के बीच में बड़ै है? भाभी, कोई ना, उसनै जो कही उसकी ओर तै मैं गलती मानूं हूँ। कोई बात ना देवर। अर माँ, देख लिए तू जो कितना ठीक लागै। ठीक सै बेटा। आ गया के भाई का चमचा? थोड़ी बहुत शांत ना रही है। अरे के हो गया, क्यों सिर पर चढ़ दिया हुआ है? क्यों, के बात, क्यां तै जोर ना आ रहा है? मेरे खातर तो तेरे धोरै पीसे कोनी, भाई खातर बड़े आगे। तो मेरा भाई के जुए सट्टे खेल रहा है, वो भी काम में लांदा हो रुपये। मैं दारू पी के आऊं हूँ जो मेरे तै नाट गया? तेरै ना मैं मारूंगा घुमा के ओळा था, बकवास कर रही। कई दिन हो गए तेरी मन्नै बकवास सुणदी नै। कई दिन की बकवास कर दी, छोटी मोटी चीज मांगू जिदे जोर ना आ जा है। छोटी मोटी चीज है, 1.5 लाख का फोन पिछला महीना दुआया था। फिर इसी गेल ब्याह क्यों करो हो जिद औकात तै बाहर सौदा हो जा। औकात तै बाहर तन्नै कर दिया। मन्नै ना करया, रिश्ता लेके गए थे जिद घर देख के नहीं समझ गए थे? तो घर देख की स्याणी, सारी चीज टेम तै टेम मिलण लाग रही, और के हमनै खाओगी तू इब? तो टेम तै टेम तू तेरे भाई नै भी तो देण लाग रहा पीसा। अरे बावली, वो खेवट न्यारे पाटेंगे, अर जै रपिये नहीं दी तो जमीन जांदी रहेगी वा। तन्नै जिंदगी भर का ठेका ले रखा सै के? उसकी बंदड़ी बीमार हुई जिद भी तै रपिये लेके गया, इब फेर तू रपिये देगा। अरे वो भाई भाभी, उनकै कोई औलाद कोन्या यार, किस खातर कर रहे हैं वो? म्हारे खातर कर रहे होंगे, समझ ले तू इस भेजा में। किते ना कर रहे म्हारे खातर, मैं आज मेरे बाबू धोरै फोन करूंगी, बहुत हो ली है थारी, मैं जमा बर्दाश्त नहीं करूं। फालतू मत ना बोलै ना, तू कुणिया नीचे लिकड़ेगी, मेरै बता दी तेरे ती। मेरा बाबू आगा जिद मार के देखिए, जिद बता दूंगी तन्नै। अरे तेरा वाए से। बाबू, उसने मन्नै मारी। तू आजा, मन्नै ले जा बे, मन्नै ना रहणा इस घर में। कोई मतलब होया? आजा। मीना। बाबू, आ गया तू? आ गया। आए, के रोला मचा रही सै तू आड़ै? किमे कोनी रोला मचा रही, इन सारां नै मेरा जीणा हराम कर दिया। चाल, चालांगे इब घरां। चौधरण, राम राम। घरां चालेंगे? हाँ बाबू। आए, बाबू भी कह तू मन्नै। मन्नै के कर दिया बाबू? ये जो किमे कर दिया, वो तन्नै ही कर दिया। तन्नै तो मेरा सिर नीचा करवा दिया, और के करेगी? बाबू, मन्नै के कही है? ए, तू मन्नै फिर बाबू कह बार बार। चौधरी साहब, म्हारी बहू थी, देखो ये काम मत करो आप। ना, ना, म्हारे घर में नहीं जी, हम तो शांति बनाने के चक्कर में सां। शांति, शांति बेटा, तू तो बनावै सै, शांति या नहीं बना रही। मन्नै शुरू तै बेरा था इसका। लाड प्यार नै, मेरे लाड प्यार नै या बिगाड़ दी। इसनै जो मांग्या, मन्नै वो दिया, सब कुछ लिया इसनै, पर चौधरण मेरे संस्कार नहीं लिए। मौसा जी, बाळक सै, घर के कायदे कानून का नहीं बेरा। हम भी इस उसमें थे कि आज नहीं तो काल, काल नहीं तो परसों, सारे कायदे सीख जाएंगे। बेटा, ये सोच सोच के तो मन्नै या सर पे धर ली। कोई बात ना मौसा जी, बाळक सै, बता या काम कर ले के या घिसगी, अर मेरी माँ का के बिगड़ गया? अरे बूढ़ी ठेरी भी करण लाग रही। चौधरी साहब, म्हारी तो बेटी है या, एक बेटी या है, एक या सै। सगी बेटी सै कोन्या, हमनै तो बेटी ये ही सै। अर ईब ना समझे तो समझ जाएगी, के बात होगी? समझणा। बाकी आप घणी सी मौसा जी वो मन पर बात मत लो, है ना? झोला ठाए खड़ी है, आए, इस झोले लेके मेरी ओड़ तै चाहे कुएं में पड़ जाइए और चाहे कित्ते धर लिए, मेरे घर में तेरे झोले की जगह नहीं सै आज। चौधरी साहब, इसी नौबत आवै कोना, या कित ना जावै। नादान सै, नादानपणे में तो बालकां तै गलती होए जाया करै। सुण मीना, उरे नै, अपणे बाप की इस बात का है ना पल्ला गांठ लगा लिए। जै परिवार की इज्जत नहीं करेगी तो उस घर में भी तेरी जगह नहीं सै। अरे तू के सोचै है, मैं इस परिवार नै जाणता कोन्या? बावळी, तेरा तो मन्नै बेरा था, पर मन्नै न्यू सोची कि जिसे परिवार में जागी उस संस्कारां नै तू अपणा लेगी। तू तो ना मेरे संस्कार लिए, ना इस परिवार के संस्कार लिए। बाबूजी, कोई बात ना, मेरी छोटी भाण सै, समझ जाएगी धीरे धीरे, आप इसनै माफ कर दो। बेबे, मन्नै तेरे गेल कितना गलत करया है, अर तू आज भी मेरी मेर ले है। मैं इस लायक ना सूं जो तू मेरी मेर ले। तेरे समझ में आ गई ना, बस वो ही बहुत है मेरे खातर। मौसा जी, थोड़ी शांति रखो। वो ना बाळक सै, घर के कायदे कानून सीख जाएगी, हैं? आप अपणा मन खाटा मत करो, ठीक सै? शांति रखो। बाबू, मन्नै माफ कर दे। तेरे लाड प्यार नै मैं इतनी बिगाड़ दी, मन्नै कदे किसे का आदर ही ना करया। मेरी इतनी बढ़िया भाण जो मेरे तै इतना प्यार करै है, इतनी गलती करण के बावजूद भी, अर मन्नै उसका अनादर करया, मेरे बेटे तै दूर राखी मन्नै या। ना बाबू, इब ना जाऊं मैं यो घर छोड़ के। माँ, तू भी मन्नै माफ कर दे, मैं तेरी गुनहगार सूं। ए बेटी, हमने तो कदे तेरी छोटी छोटी बातां पर हमने गौर ना करया। क्यां की गलती? तू तो म्हारी बेटी सै, हम तो तेरी गलती ने गलती मानते ही कोन्या। माँ, यो तो थारा बड़प्पन है, नहीं इब तक तो कोई और होता तो मैं घरां बैठी होंदी। ए, नू कौन बैठा होता? कोई बात ना, जा इब काम कर ले। चलो। अच्छा। न्यू कहा क्या? बैठ मौसा, होका प्यावांगे। देर आए दुरुस्त आए, तेरा समझ में आगी ना?